नदी खड़ भी करा ले गाड़ी 50 रुपये लेगा तो मालिक से लगा 3-4। पानी नहीं है भाई। कहाँ गया? No. Hotel वाले को बोलो पानी तो ले आ। मिनरल वाटर है क्या सोच रहा है? मिनरल वाटर है क्या? है? हाँ है, बोतल सामने सोच रही। खाना खा लिया? खाना खा लिया? हाँ यार, भूख लगी। हमने तो चाय मंगाई, मंगा लो फाड़। आधा क्यों यार? भाई, तेरे को आधा लगे। तो पूरा ले आए भाई अभी। भाई। No. भाई को पूरा देगा क्या चाय? चाय का। नहीं यार, अहिड़ी कई ॻाल्हि नहीं है। हमारे को थोरो उर्दू घटि थी अचे। असां वांगुरु आहे तूं बि। हा। तव्हां छा लाइ आयो आहे नवाब खां पोइ तव्हां? असां वटि त मिड़ेई असीं राति जो हूंदा आहियूं मिड़ेई। असां मिणी आयो। कॾहिं कॾहिं ईंदा आहियूं न चकर। हाणे ॻोठ आई हाणे त भला को चांहि मां पीआरियो, मानी जो ऑर्डर ॾिनो अथव छा? ऐं ख़ाली हवाला कटण आयो हितां न नवाब शाह माली। हा। दुआ वारा दुआ। ही घुराईंदो चांहि, तूं घुरा। तूं चांहि घुरा। घुराई आहे। जल्दी जरा, असांजो तकड़ा। जेठे की अथनि पुछी। सेठे खाईंदा वञा। हुन अमराट आहे, हिकिड़ी वठि, हिकिड़ी वठि। हिन वटि आहे, ॾे भला खारा। हिकिड़ी खुलियो अथई, चांहि जे लाइ रखी आहे। चांहि मां जेॾे खे ॿोड़े खाईंदे आहे। हाँ, मैं भी ढक्कन सूंगा अदन अल्लाह की कसम, देख तमाशा। मोबाइल तुंहिंजी आहे? ॾिस कहिड़ी कंपनी आहे छोरा। फोटो कढूं? ॾाढी गर्मी। फिंगर चला रही हूं भाई। अरे, हमारी नहीं लगेगी, हिन जी लॻंदी। हणीस बाबा। जी, मां पाण ॿरो चवां था, बुगटी ॿरो चऊं असां। ही बि बुगटी आहे। हीअं दीदी, हीअं। कढंदी फोटू? हा, कढंदी। ही छा आहे? हे वण पई ॾेखारे। हिन में त रुॻो आऊं थो अचां, ही ॾिस। जिधर तेरा मुंह है उधर रखना। हम आहे न। कैमरा छोटा ला। कैमरा भी तो बड़ा मुंह के कैसे बाहर आया? है। हिते अचूं ई कोन आहे। नीचे तो कर कैमरा, फिर हाथ डाल। हिन भाउ सां गॾु कढ। हिन सां कढ। हाथ की हली। थोड़ा पीछे हो जाना भाई, हम थोड़ा इधर। हे सफ़ा आर्टिफिशियल आहे। चांहि ढुक पीआरे वञूं। इन वटि मूं वटि न आहे। माना तव्हां हीअ सभु मूं वांगुरु सुञा अची गॾु थिया हुआ न। और आप किथे? असां हेॾा हलंदा कचे में वेठा आहियूं। चांहि कोन था पीआरियो? चांहि कोन था पीआरियो? ही पीआरींदो। मूं वटि बैंक आहे। मौला ई थो लॻे, ॾिसी कंठा मंठा पाता अथसि। तव्हां बाक़ी कीअं वेठा हो जेको होटल ते? हा। होटल ते तव्हां कीअं वेहण ॾिनो अथसि? असांजो मसइलो। कहिड़ो मसइलो आहे? पैसा असां ॾींदासीं न। छा जा? असांजो मसइलो आहे चांहि जा। घुराए त पियूं न। असां त ऑर्डर ॾेई छॾे पंहिंजी चांहि जा। पोइ ईंदा, थोरो थोरो ढुक ढुक कंदासीं सभु तव्हांजे मां। पोइ बचंदी पोइ ॾींदासीं। सासर में थोरी थोरी विझंदा ईंदा, असांजे ॿिन्ही जो कमु थी वेंदो। पोइ बचे न, पोइ ॾींदासीं। हम्म? कम छा था कयो था? ईअं रुलंदा आहियूं। ही? हा। शुरू खां वठी आहे। राति जो रुलंदा आहियूं। बसि। चांहि मानी खे तव्हां मिली खाईंदा आहियूं ओड़े। वरी कमु हूंदो न कयो? कमु को बि कोन्हे, निभागा आहियूं असां। जहिड़ो ई निभागो तहिड़ो आउं निभागो। राति जो मिड़ेई ईंदा न माण्हू, को चांहि मानी वानी खाराईंदो आहे, मिड़ेई वेलो टारींदा आहियूं। तव्हां पारो चकर असांजे सुञा जे कंध में लॻा हुजो, चांहि कोन करे। पोइ कीअं आया पोइ हेॾा? तव्हां वटि पैसा कोन्हनि त कीअं आया हो? चांहि अची वई? अचे थी, आसरो कर। हा। अचे थी, हलो थी चांहि। अचे न चांहि। हेॾे अचो, हिन पासे अचो। छो? हलो। असां वेठा आहियूं न, हते अची वई, विच में वेही वियो तव्हां। ते हवा पई लॻे, त गर्मी त ॾिसी न, मौसम कहिड़ी हालत थी आहे, हैं? असांखे लॻंदी न गर्मी, तोखे छा थी लॻे? हिते हवा पई लॻे परिया, हेॾा गर्मी अथई चरिया। पोइ अच न हिते, अच न हिते। वेठा आहियूं सभु ॿाहिरि, सभु कचहरी पिया कयूं, हाणे तव्हां सां मां विढ़ां थो। बैठे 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 बैठे। विड़ेगा क्या? ये क्या होता है? हिनखे सम्झाईंसि न सिंधीअ में। हा फटा मानी पई अचे, मानी पई अचे। चांहि अची वई। यस रखण। पैसे ले लियो इनसे, पैसे ले लिए दोनों उधर। ओ बा छा थियो बा? हमारे साथ नहीं है वो, ये इसके सारे ये अची विच में रही है। छो चांहि था पियूं? छो तव्हां एॾी मिंथूं कंदो? हाणे पोइ चांहि बि अथई, मां असीं मांगा हुया तव्हांखे। हलो बसि, इहे अधो था कयूं असां। ये 2 कप अलग है, ठीक है, हमारे साथ नहीं है। न न, मां ही पैसा ही नहीं दी। हम नहीं देंगे पैसे। हाँ? चाहे आपने दिया, आप उससे बात करिए। ताजा पैसा। चाय जोर जबरदस्त छोड़, एक मिनट छोड़, ताजा पैसा। अबे चांहि यार, चांहि जे करे पिण दे। वो खुद पीना और खुद देना, हम नहीं देंगे। सही नहीं। अरे अधु कप चांहि जो यार, बसि इहो तूं ॾिस, असीं अधु कीअं यार विच में अची। हल बसि, ॿ ढुक था वरी बसि। कुछ भी ले ले, चाय के पैसे देंगे ही नहीं हम। उसा ये देख रहे हैं, चाय हमारी नहीं है, पैसे नहीं। बस हम बस कई बस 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 पियो तव्हां यार। आधी ले या पूरी ले, ये चाय चाहिए ही नहीं। ये पैसे उठा अपने, ये उठा भाई चाय अपनी। हेलो सर, कितनी चाय आई है उसके अलग ले, इस चाय के हम नहीं देंगे। ये अपने चाय के पैसे हैं, ठीक है। चलो बैठो यार, दे दे ना मुख्य दे। अरे तूं त खणी पी नथो इहे होटल वारो छा कंदो? पाण खां पैसा पाण हलंदा, चांहि पी वठंदा। अरे तू छोड़, वो और ले आएगा जो कम है, इसके पैसे नहीं है। तो हम क्यों देंगे भाई? आपने ऑर्डर दिया है। हाँ वो ले लेगा, वो हमारा भाई कम है ना यार, 2 और ले आ। ए इन जी चांहि दी मत असांखे चई पई। ये ले एको दो पे हमारे बैठे हो, उसमें चाय में तकलीफ हो रही है, कैसे देना खत्म। हाँ तो बस सही है। चलो जल्दी पी हलो, पाणे पैसा ॾींदा यार। हेॾा ॼणा घणी जी चांहि? 20 रुपये चांहि कहिड़ी लखनि जी आहे? घटि न 20 रुपया 50। मोट हुजनि त मां तव्हांखे मिंट कयां। हमारे घर में दर्द नहीं करिया। हाँ ये भली जा, टेंशन नहीं ले। उस्ताद ये हाँ तो दो पैसे चाय देगा। पैसे नहीं है हमारी तरफ। हमारे हम नहीं देंगे। ये पैसा ही नहीं देई। तेरे को बोली थी ना, ये 2 चाय इन्होंने जोर जबरदस्ती उठाई, हम नहीं कुछ। न न जबरदस्ती छा जी आहे? तव्हांखे एॾी मिंथूं कई मां 20 रुपये चांहि तव्हां कोन था पीआरे सघो या? हम क्यों पिलाएंगे भाई, हमारी ये भूपी का लड़का है। चाय के लिए तू कहाँ पहुँच गया यार? पुप्पी पे पहुँच गया अभी। तो हम क्यों पिलाएंगे? दूध है, दूध है तो फिर पैसे दे दियो। मुसलमान आदमी है, ऐसे होता है साइड में तो होके बैठ, गरीब आदमी है। भला लड़ेगा क्या? लड़ने की बात ही नहीं है। तू तो चाय पी रहे यार, कितने कभी किसी को खैरात दी है कभी जिंदगी में? अभी चाय पिला रहे हो, दुआ करेंगे आपको। दुआ चाहिए। हाँ तो तरीके से कोई चाय भी मिलती है। कौन सा तेरा तरीका बीच में जाके चाय उठा रहा है? बड़ी बात दिया हुआ है, ऑर्डर दिया यार, बड़ी बात है। इतनी मेहनत की है और 20 रुपए की चाय तुम उसके लिए लड़ रहे हो यार, बड़ी बात है। किसके पास कम है क्या? एक भाई। अरे ही वठ इहो वॾो को मूंखे ॾे, हे चए ही आउं घणी पीअंदो आहियां। ही वठ। अरे दिमाग खराब कर रहा है यार मुझसे। तभी खाली किया। ओ सर खैर खुश है, अंदर है वो। वो मैं जो डर के भाग गया। मेहमान आया सर। हाँ थोरी न मिले ॾिसूं या ॿी चांहि आहे पंहिंजो थोरी ॾे। गरम है मालिक, तू सुना इधर घूमे इधर ही है भाई। हलो भला जल्दी कर, हलो। हमारा नंबर ही मिस हो गया हमसे। नंबर लिख लेना। चाय उठा वाला था ना। नथो पी त ॾाढा असीं था पियूं, छा तो परेशान थी। 005 खणी और ते 24 61 881 881 हाँ 881। अली ॾकणी वठी आहे मूंखे। हलो हलो बी त सही उस्ताद। अञा बिस्किट घुरायो आहे न, केक बि खाऊं हा। वो सामने काउंटर पे पड़े जा खा ले हमारे नाम। होटल वारो वञे पोइ निकिरी हल, माठ करे पासो। बीठो आहे मथां। अरे हल छॾ, हल बसि। ओ सर पैसा वठ जान। हलो माण्हू आहे इहो त। ये देगा भाई, ये बोल रहा है ना। खराब माँ आया मामा नहीं धरना। क्या हाँ ले लेगा खुद, हम जा रहे हैं। चाहिए ना यार। तो दाबे क्यों दे रहा है भाई? इधर अचो। चाय पी लेना बच्चा। हाँ तो फिर दाबे क्यों दे रहा है? हमारा मसला है बस। वो दाबे दे रहा है, बोला है निकल ऐसे। चाय पियो ना। होटल वाले को बोला बोल के ये मैं तो रोज आता हूँ, फिर कल आऊंगा, फिर ये मुझसे लड़ेगा। तू रोज आना भाई। पैसे दे रहे हो ना आप? नहीं दे रहे पैसे। तो आपने बोला मैं दे रहा हूँ, तुम जाओ। किसने बोल दिया? अरे हिन जो चयो। हाँ हींअर जो चई। हिन चई तो ॿुधो, हिन चांहि प्यारी आहे, हाणे चवंदा पैसा ॾियो। हिन खे असां जूं मिन्थूं कयूं न, हाणे चांहि प्यारी अथनि, चवंदा पैसा तूं पंहिंजा ॾे। चांहि यार, हाणे चांहि जा पैसा थींदा रहिया। हाणे ही हेॾो सारो ही गारियूं पियो ॾे मूंखे, ही ॾिस, ऐं ही ॾंद पियो कढे। न जे हिन वटि न आहिनि त आउं ॾियां पैसा। ऐं हू ॾिस, हिकिड़ो मिंट, हू ॾिसो सर, हू साईं तव्हां केरु आहियो पाण? मां चांडियो आहियां। हा, हू गंठा पायो वेठो आहे, चवंदो आहे मोलाई आहे। हाणे चांहि 20 रुपए लाइ करे कलाक असांखे मथो हणाए अथनि, वरी वरी मांगता तो बिल्कुल चाय मिलती, बीच में बैठने में तमीज़ नहीं होती है कि किसी के बीच में आके बैठ जाने से चाय मांगते हैं। तो इंसान है। एक मिनट, ये कौन सा तरीका है? तो मैं पीछे आके बैठ, पीछे आपके आपके बैठते हैं, ऊपर आके बैठोगे चाय। भाई ऐसे पैसों की चाय छीन रही है, कोई तरीका थोड़ी होटल का। नहीं, आप मोला ही बंदे हो। हाँ, मोला हराम है गुस्सा। पैसा मांग रहा है तेरे को, ठीक है चाय पिला रहे हैं, लेकिन आगे तो आपके भी पैसे हम दे, हुक्म करो भाई। आप बात ही नहीं है भाई, पैसों की बात ही नहीं है। तो बोला सुने उबदार थी जो का चांहि चांहि जा पैसा कोन हिन वटि ॿनी वटि कोन आहिनि असां वटि। केरो ता हा, ही ॾिस विढ़ण तयार आहे, ॾिस ता केरो पाण। असीं ॿरो चऊं, ए ॾिस आहियूं, मुसलमान आहियूं, असां बि मुसलमान आहियूं। मुसलमान पैसा भरियो हलो घर न, जेकॾहिं चवंदो त पैसा असां पैसा ई आहियूं था, ॿिए चकर ममता खे ॾेई वञिजो। कोन अथनि पैसा, ई सुञाण सभु। हे पियो चए मूं वटि रुपयो कोन्हे, ही पियो चए रुॻो आया छा वेॾो चांहि पड़े, ही पियो चए मूं वटि रुपयो कोन्हे। हल त ॾिस 20 रुपए 30 रुपए चांहि, ऐं असां पीतो मथो त आधा आधा कपी आहे न। को माण्हू भलो हुजे उनजे भरिसां वियो न तव्हां। ऐं हे ॾिस यको मूं ॾे निहारे पियो, मूंखे वणंदो अलाए छा। न वणंदो कोन, ही मोलाई माण्हू आहे, हिनखे चिड़ करण खां बहितर आहे त पैसा ॾियणा आहिनि। तो ये बीच में क्यों घुस रहा है, इससे हमारा वास्ता ही नहीं है। तो भाई वास्ता इंसान नहीं है क्या? बस बोला चाय पिला, अरे चाय में भला तू गरीब हो जाएगा क्या? भाई वहाँ से जाके तूने नहीं उठाया, कब हमारे बीच में तो उठा रहा है। तो आपके साथ बैठा था, आई तो फिर उठाया ना। हमारे एहसान किया था क्या बैठ के हमारे साथ? क्या हमने तेरे को कहा था कि हमारे पास बैठ? तो तुम मुझसे कचहरी कर रहे थे ना। अरे मेरे को मिन्नतें कर रहा था, बोला मेरे साथ सेल्फी खींचे, मिन्नतें कर रहा था। हाँ, किसने मिन्नतें कर दी? इसने छोड़ा है तेरी, हम सेल्फी लेंगे। अरे कोई हम घट हो गया, तुम अपना मोबाइल तो निकाले। दोस्तन किथा जाओ भाई, लुटा लिया, खामा खां की तस्वीरें ले रहा है, कहाँ की शराबत। अरे उसने खुद अंगूठा लगा के इसको, अरे तुम्हारे को क्या बोला इसने? अंगूठा ही लगा के वो खुद तस्वीर दिखा हमारी कितनी अच्छी है। कितना है मोबाइल वारो? मोबाइल वरी पैसा न था जन, पैसा न था जन। पैसा क्यों देंगे भाई हम? क्यों नहीं दोगे भाई पैसे? किस्मत से चाय पी है। मैंने कहा कि इसका रिश्तेदार आप फोटो कट रहा है, आप बीच में तो बैठा था काफी टाइम हुआ। अरे दे थैली 2 मिनट आराम कयो, अरे मथे में सूरी छॾियो अथनि। वरी बि त सुतो पिया हिननि सां ई छा तव्हांजो माइट आहे, दोस्त आहे, मज़ाक पिया कयो तव्हांजो पंहिंजो दोस्त। माण्हू भाऊ।